और बढ़िया है। महीना पढ़ना दिया। 1 2 1 2 3 पहचान खातिर काफी वर्ड का लिखल भाई पहले बताओ। पहचान खातिर काफी बाटे वर्ड पूछो का लिखल बा। हां पहचान खातिर काफी बाटे खाली नौ पहचान खाती काफी बाटे खाली ना ना पहचान खाती खाली का ऐसे पहचान खातिर खाली खाली काफी बनहुआ कि पहचान खातिर खाली हेलो पहचान खाती खाली काफी बनहुआ पहचान खातिर खाली काफी बनुआ बस पहचान खातिर खाली पहचान खातिर पहचान कह